भगीना रहना कहल जाला कि वो भगिनवा के मारे खातिर सातो मामा कौन कौन उपाय ना कइना। किस्सा में कहल जाला कि जे के राम ना मार पाई है ओके माई के लाले धरती पर केहू नहीं मार पाई। जब वो भगिनवा 16 वर्ष के होत बाटे ते अपने मामवा से सवाल जवाब करे खातिर भैया तैयार हो जात बाटे। आ कौना भमे कैसे का कहत बाटे, कैसे भैया कहता, अरे कि काहे रे गुनावा रे काहे कैला तू बायारी आया रे कैला अरे काहे के माँ चवला ये मामा रान हो राखिया हो हमारे भैया आराम से। अरे देशवा पीरितिया भैया कारण या माया रे कारण अरे बढ़ला मछारिया मेरा अरे 7 बीघा के महमाईरा जागिरी दावा रे अरे सगरे का दौड़ाया मामा दे बड़की मम्मिया अपने राजवा से कहतिया कि राजा भैने एगो बाटे अपन ओही के नगर चल जैत। आज है पोखरा खनवैले बड़ा पोखरवा खनवैले से कोनो मतलब ना बा। हमहन के जितना गाँव में इज्जत बनल है आज सब इज्जतिया के नाश होत बा। तब भैया कैसे का कहतिया भैया कौना भाव में कहतिया, अरे चालिया जही पाए राजा भैया ने का देसावा रे अरे थोड़ा दाना कहाँ रहा जाले बना हो राजा हो हमारे थोड़ा दाना अरे रात चलेला हो दीना दावा रेला माया रे दावा रेला अरे कहीं नहीं बोले लाम काम हो अरे जब मामा चाहू पे लगावा के गोईरावा अरे गावा के गोईरावा अरे लड़का खेले ला बाबुआ नना हो राखिया हो हमारे लड़का खेले ला बाबुआ नना हो अरे सुनबाया बाबी कही के बोलावा अरे कही के बोलावा अरे सुनबा लड़का बहाया जाबा तना हो राखिया हो हमारे मामा लड़कवा से पूछा था कि बाबू ये गांव के नाम तोरे का है और ये गौवा के राजा के है। तल गौवा के लड़कवा कहत बा भैया कैसे का कहत बाटे, गौवा के नौवा हो हारे साहा राजा में अरे साहा राजा में अरे राजा घुघुलिया राजा सारा दारन हो राखिया हो हमारे राजा अरे जेकरे संगे हाई साहबा लाखा लोग अरे साहबा अरे मामा बात है माता खालन हो राखिया हो हमारे अरे मथवारे टेकी रे राज भाई ना बाबू खावाला अरे अरे पूछे लाखे महाफूसाला तना हो राखिया हो
बहनवा अपने मामा से, ए मामा आज ही बतावा, बड़ा दिन के बाद हमरे घरे ऊपर आइल बड़ा, आखिर में कौन ऐसा कारण भइल कि आज हमरे घरे तू आ गइल? तो मामा अपने बहनवा से कहता कि ए बाबू तू नत पूछ, बड़ा दुख के बात है, यही कारण हम तारे घरे आइल बनी। तो कैसे भैया क्या कहत बा भैया? अरे सातो या मामा ताता चार अरे छोटा मोटा पोखरा खाना अरे घटावो ना होला जा देखा अरे देखा अरे डुबला मुलू कहवा में नावना हो रे डुबला मुलू कहवा में अरे तनिए से कह रहा जामा माना जोगा दे अरे मांगा अरे पकवा नहीं जब इतना बात लड़कवा सुनत बाटे तो करे लगल करेजा में आग फूटे। कहलस कि एगो घड़ी उ रहे कि हमार बाप जोन बने की कर्जा दे के पटा गई न 6 महीना के करार कैन। लड़कवा अपने ममुआ से कहत बा, कैसे कहना भाव में कहत बा भैया? अरे के कह के कर्जा हो जा दे अगर तो हमके गोड़ हाथ से मुंह पटा के यार अरे मांगद के मारा दे बात और चुटकुलो ना अरे छावे महीनवा के मामा कोई लाकारा अरे बरहे बारा साहबी जा अरे तेरे गदवाए महामाया जा देखा दे लायरे अरे तेरे गदवा बापा भेजना अरे रुपया कारण हवाए महमा सगे कैला अरे लहरे कारे जावा मेरा गना लहरे कारे जावा में मामा ये बतावा हम कि ताके कैसे कर्जा दें आ कौनो आधारे कर्जा दें? हमार बाप कर्जा देहला तो वही कोभरे घर में हमारे बापे के जान मार देला। आज हम ताके कर्जा दे दें, काल हम ले खाती आई तो हम अपने माई दादा के अकेले काजनी वही तरह हम तू जनवा ले लेब। ऐसा बा मामा की जौने तू सगरे के कर्जा ले जाथव ओकर पहले तू कागज लेके आव, तब ताके हम कर्जा दे खाती हम तैयार भइल बनी। तो मामा भैया सब कुछ अपन लेके आइले है। कैसे कहता भैया? जवने सागरवा के मामा लिहा लाका राजा वायर लिहा अरे तवन के लिखाया ढेया धनरा किया हो हमारे तवन के अरे लिख पाड़ा वनवा के दादा देवी या में भाई लायरे देवी या में भाई अरे फेरे ला मोछिया परत एक ओरी सागर खो ना गई, एक ओरी मछली पार गई। आजा भैया मछरिया पड़ गई तो सातों मम्मिया के
नैहरे से भैया लोग ने आ गई ना जाए अपने बहनी उरे घूमने कहत ये कि बाप रे बाप बड़ा ढेर दिन के बाद आज हमारे भैया लोग ने आयल बनल जा। कौन ऐसा हम जौनार करवा दें कि हमारे भैया नैहरवा में जाए तो हमारे नाम करे। बात तो सही है भैया। कहल जाला खीसा में भैया लगा के लाहे लाहे खीसा में कहल जाला कि पहले के जमाना के बातें कुछ और रहल, ये जमाने के बातें कुछ और बा। पहले के जमाना में केहू आवे अगर जो बहनियरे से दुल्हन के नैहरे से केहू आ जाए तो पानी ना पिए ना पिए। आज अब के जमाना में अगर जो जान जाते सन कि आज हमारे नैहरे से हमारे भैया आवत हमें ए मास्टर आराम से हमारे भैया हमारे नैहरे से आवत हमें तो जान गए का कर सन लगा के ये कहली सन कि एक हफ्ता पहले से मार थुथुर उथुर रंग लिया सन, आँखी में लिपस्टिक लगा लिया सन, लगा के जान गए का कही सन। तो ये सन जी आप देखी ना आज बड़ा हमारे जिंदगी के बाद हमारे भैया आवत हैं तो मर्द के तो हम क्या करी तोर भैया आवत हैं अच्छा जाई न तनी आजमगढ़ से ना तो जीएम पूछे कोनो मिठाई ले ले। बाप रे बाप भैया आवत हमें तो हमारा चौकी पर मेजे पर पूरा मेजवाज लग जाता बा कि मन ही देखत हमें कि देखिए के पेटवा भरी कि खाइए के पेटवा भरी। आ वही जगह पर भैया अगर जो है हमारे चाची के पता चाची के हमारे भाई भतीजा आ जा तो जान गए हुए नौकी में हरुआ का कही ना ए फलाना के बाबू आ तो जई बतनी एगो 20 ले ले 5 रुपया तो कह जला अपन तो अपन होला तो अपन थोड़ा न तो हमारे ससुरी के हमार थोड़ा न ससुरी अपन जाने तो वही तरह भैया रहे कहती है कि कौन ऐसा जौनार करा दे कि हमारे भैया नैहरवा में जा तो हमारे काम करब तो कह से का बिया भैया अरे ढेरा दीना ना बाप रे भाई याद आई ले अरे ए काम बनाई बाजेवाना ना हो चला तो ना दवा दही के ये राजा झना राजा झना रे ओ झना अरे घीवे कराना फारा रना रे उनका रजवा कहत हमें कि कौन दुख के बात बाटे। अरे घर ही के हमन के पोखरा बाटे आ घर ही के जाल बा गांव में बसल मलाह बलावा जाल डलावा मछली लिया के अपन भाई के जेवनार करावा कौनो ऐसा बात ना बचे भैया हो कैसे भैया अरे गहुआ माला वाका भेगा बाबा चल पैसा सब जिंदगी में कहला ना चले अरे डाला सा गहरा हवा में अरे पछवा झिंगुरिया हाई जाल न हो रे हमारे भैया कैसे का कहत में भैया ना भैया कह जला खिस्सा में कि आगे आगे सातो मामा गई तब पछवा झिंगुरिया सातो मामा या जा चारो याराते तो लहरी गोबा दे के खा भैनवा जोन बाटे की घरे खाना खात रहे आ देखत बाटे की मार चिल भैया ऊपर आत बाटे भैनवा बड़ा सोच में पड़ गई कि भाई आखिर में कौन ऐसा बात पड़ल कि चिलिया कहाँ इतना ऊपर ऊपर में रात रस पहले के जुग रहला चाहे खेते में पानी चलावा चाहे कहीं पानी चलत रहा तब चिला कौआ आवत रहा तब तो लौकत नहीं खे तो यही अंदाज करके भाई ने क्या कैलस घोड़ा उठैला सरू सगड़े पर जाके यहाँ खार हो गई। जब मामा देखत बाने तो मामा अपन मुहवा लेके फेर लेता में तब भैया हो भैनवा कहा कहत बाटे अरे कि ना ही सलमिया लिहल ये मामा कहा जब बिगड़ी हमार मथवा रे से कि रे भाई नवा उठावला तो पूछे लखे में फुसला
बजे मामा कौन चढ़ाल चालू बजावल आकी गंगा भाई ललीला आना रे भाई नवा मुँह से बरिया राना गंगा हो ललीला आना गंगा हो ललीला तब कैसी बोले लबीरा भाई नवा वह मन यन सभा नवा के रहला आना होला मछरी से भेटा साहब पहाड़वा के गोता ना लगावला पकड़े ला रहुआ बरार कन चतुर्था या मुड़ी डारा के फेंकल मामा मछरिया मछरी नगीचावा से दूर रही मामा गावा से माथा ले बकाट अपन मरला घर भेजावा हमारे में कहिला दिमाग ए मामा हमारे में कहिला दिमाग बहन के हाथवा में जामा धार एक रोहुआ कैलस दुया तू आधारिया रे पछिया एक पर लगावल ससीरवा त पड़ेला तमाला यार लबे बंदे ए सिरवा खइला या मीरावा के जन्म आधार पोछ खइला गुलाम सागर मछरिया के देख लादेला घोड़ा के पीछा छुकला घोड़ा हो घर जाला भय नमा दुलही जो हेले घर आसन जल्दी से तार मछरिया ए दुलही चनन चैलवा जर चुलियन में अवरी करहिया तेल अरे अवरी करहिया तेल ए गंगा नहाय के लवटल भय आधार रसोईया जाला ए बैठ गल आसन मार पीड़ही ए चहुडा गुड़िया गन गन खैला तार गैल 14,000 फिर मछियन पसावरे भय हवा डोलावता जसा तो मामा हम पवार खत्म हो गई तो मामा घर के सुनल अरे मामा घर के सुनल बन्नत करा यहाँ जौन बाटे की पवारा खत्म हो बड़ी है कोहतड़ी कि अब हमार स्वामी मछरिया लेके आई हैं चट दे बनाई बड़ी पट दे अपने भैया के जेवनार वहाँ एगो सीधरी से भेंट ना भइल अरे की हाथवा डोलावता जसा तो मामा अइल कि मम्मिया पूछे हो घर कहल जाला खिस्सा में कि पहले के जमाना में है मंगरी पहले के जमाना में जब बेटा भातार परदेश से कमा के आवे न तब बाप महतारी ये देखे न कि हमार बाबू दुबराइल बने क्यों मोटाइल बने मगर भैया एगो बात नहीं खा जान आजकल के है नौकी माई आवत जैसे तोर नौकी माई जाना तोरा का देखेली सन कुली है देखेली सन कि कब बच्चा भैया पाए कि का लेके आइल बा को जला खिस्सा में कि माई टोए पोटरी त मेरी टोए गठरी उन्हन के यह चाहिए कि मामा अर्थ के फेसवास आलकमी के थुथु रंगे वाला आखिर में लिपस्टिक लगावत बाप रे बाप इतना महंगाई चाप देले बा पहले के जमाना में देखा तो ना रहलू हो क्या लवंडावा हम नाचत रही है जाता मुर्दा शंखवा लगौड़ के लगावत रही जा आज उहे मेहरुआ के पीस के मिल जाता तो कहते सर कि लखमी के है तो पैनासोनिक के है तो पेयर सके तो तन कोने के है बाप रे बाप इतना टिटी में आ वही अच्छा सा कलिया बिगाड़ लेते सर आगो जो आज के डेट में केहू के घरे बियाह शादी पड़ जा भैया जान गई पड़ जाए आ कह दा कि फलाना के घरे चले बा खाना खाए पहले क्या करेली सर पहले कुछ ना करेली सर पहले आगे बैठ जाइए सिंगर दाने कर लग अरे भैया जान गई मार है तरह मार बैठ जाइए सर आए मार अपन फेंक दिया सन आ फेंक लगे सर लगावते में बतावत नहीं कि अगर जो
भैया हो अच्छा सकलिया बिगाड़ देवेली सन। एगो लाइनर चलल बा पेंसिलिया लिखे वाला कहे सन कि लाइनर वो 130 रुपया के मिले वो महंगा बा। पूरा परिमाई के लेके आइल भाई अपन नोटवा पर मालूम है का करला सन है त करिए सन लगाई हसन भैया आ जान गइल आ जाइए सन त पता ही चली कि खाने में खत्म हो गई। एलिए कुल के 3 घंटा तो मेकअप में लग जाता बा लगता नहिले में तो ना लगेला मगर मेकअप कइले में 3 घंटा लग जाला। आ लगो जो उन्हन के बगली से ताक देबन है तरे ते हेजा से करिया लगेली स आ हेने से बुझाई कि 1.5 इंच के फुट्टी मरले बारी स। तो वो जमाना रहे एगो ई जमाना रहे ओही तरह वो जमाना रहे कि हाथवा डोलावत जा सातो मामा गइले त मामिया पूछे हो घर अरे की कहबे ये स्वामी आज सवारो ना बाजत की ताला गइला झूला कह जाला कि आजे के बनावल है देवी लोग ना बड़ी पहले ही के बनावल ही बनल लोग बारी पहले ही से ही लोग तेल है जा आज उहे तेल चला तरी जा मर्दा कहत बाटे कि कौना भाव से अपन मेहररुआ के खुश करी कि हमर मेहररुआ खुश हो जाए। कैसे कहत भैया अरे की आइल रहे तोरे ननदी के जन्मल ई ना कहत बारे कि आइल रहे मोरा बहिने के जन्मल भैया ई बतिया कहे तो मेहररुआ मुंह फुला ले आ जब ई बतिया कहलस कि आइल रहे तोरे बहिने के जन्मल तो मेहररुआ बड़ा खुश होके कहती कि बाप रे बाप लगत बाटे कि मर्दा हमरा ही ओरी से बाटे अब बहिने के मारत हमन के टाइम ना लगी त का कहता भैया कि आइल रहे तोरे ननदी के जन्मल आइल रहे तोरे ननदी मारला मछरिया छे ए छोड़ले के नौवा ने बड़की मम्मी छोड़ले के नौवा करवा के मम्मी आ तो थन गरिया दे ले धन गरिया दे लो आ थका जाए समी तोरे जनरे जुमनिया बहिया में लग गए गुना रे बहिया में लग गई गुना आ एक हम का तू भैनवा के मरबा आ मुका संग निकली परान निकली परान आ नेवती बलाद भैनवा के नेवती बलाद भैनवा के अपन आ मार घल जहाँ रखी आई रे बुढ़िया समझ था रखी आई आ हमसे नेवता लो ना बनी आ तूने वता लेके जालू ये दूल्हे आ जाए प भइल तैयार बड़की मम्मिया आ छोरा दे ल चुनरी पहिर ले लल्लुगरी तो धर ले लौरिया आ रात चले ले दिन खबर ले मामा आ कहीं नहीं बोले ले मुकाम आ जब मम्मी चौके ले गाँव के गोइरा आया भैया लड़का खेले ला बाबुआन आ बाबू रे बाबू का लड़का बा बलावला आ सुन बा लड़का बा बातन आ कहाँ हुए तोरे गहुआ के जंगल के जियारा सरदार आ मथवारे ते की रे भय ना बाबू ठवले सब पूछे लगे मफसला अरे पूछे लगे मफसला आ कहबू ये मामी तो के मामा गरिया आ तीर सबत दले ओ तीर सबत दले ए नारे भय नमो के मामा गरिया नारे भय नमो के मामा गरिया ए नारे सबत दले ओ नारे सबत दले आ सात भैया लगे होई गई सात भैया लगे हो गईला नई नई महल बनावे नई नई महल बनावे हो बिन देव कुड़िया के घर बदवरिया लाल पानी नहीं रे लाल पानी नहीं रे सोला तनिए चरनिया लेके चल तनिए चरनिया लेके चल बहुआ पूजा बतवारे ए बाबा बहुआ पखड़ बतवार हो दादा पजुट बजरी रे मां दादा पजुट बजरी आ ठीक दिन देव बताई ए गाए द भाई ने सुकवा सनीचर खर दिन माया तवारा ए कुछ कहली कुछ कहू न पावे गोजर हो दे लगाओ जाओ जगल हो जाए हो जा आ रात चले ले आ ठोकल घोड़ा घर जाला भाई आ
मम्मिया तो कैला दुलार मम्मी लोग करेली दुलार हो चंदन पेड़ा बा कटावे बड़की मम्मिया चंदन पेड़ा करावे बड़की मम्मी आ तावने का डोला बनावे रे फुआ ये पुकारा डोला बनावे आ परदा मामी बिछिया बिछावल से बिछिया बिछावल आ ऊपर बेलिया फूला बड़ा बेलिया फूला हो जोन बाटे की सारा जहरीला सामान बिछा दिल रहे आ ऊपर से ललका ओहारे से ओढ़ा दिल रहे आ चारों कोना नाग नागिन रख दिले बिचवा में वो गेहूं साफ रहे कहला ते नाग महाराज अगो जी हमरे कमवा के कर देब तो तार घरवा में हम अपन मंदिर बनवा ले मौरी हम तोहार पुजारी बन जाए हो जाए नाग महाराज कोना के रानी सब तोहार बतिया मानत हई मगर एगो बतिया हमरो जानल कि जब तक तारे भाईनवा के दहिया से हमरे दहिया में हरका ना लगी तब तक के कमवा के हम नहीं करो एक ठेला बादा वाली आवे बड़की मम्मिया ताला बादा वाली है बड़की मम्मी आ सपवा के मार के गिरावे सपवा के मारी तनी पंखा लगा दो ना आ मछरी के भेसावा में सांप बनल बा के बेदावा में सांप बनल आ बना बना में बगा रोहिया घोरल बा बनवा में मंगोरिया बोड़ल बा आ कहरन में करियान जैसे पला आ एक जिया के काले बाबू आ ए हुतकल से जो बचा जाइबा बेटा हमारे घर जहर खिया पूछ गइलिया लेके आवे छोटकी मम्मी ले भैया अंगूरी बुझावे ले छोटकी मम्मी अंगूरी के पोड़ा से जेवन ठहावली आ अंगूरी फोड़ा हो पारी जाला कर कवन बिचारे मामी सत कोठरी के भीतर ले गइला हवा न लागल बया हवा न लागल बया अनदल बाजार के वार दौड़ल आवेले छोटकी मामी तब तक जोन बाटे की भैनवा एगो मोटरी ले ले रहेला मोटरिया कोहे लई है भैनवा की कब हमार मामी वो सारा बाहरे खाती घरवा में आवतिया कि आई 4 बजे के भोर रहे बहनवा मम्मिया जोन बाटे वो सारा बाहरे आइल बहनवा मोटरिया चला के मम्मिया के पिठिया पर मरलस छप्पाक से आ मम्मिया गिरल छप्पाक से उनकर दूगो दांत गिर गेली है ताके ना कहत तू अपन तो पथौ जल्दी जल्दी हम ओके कहत ताके ना कहत हई एक ओरी वो सारा बहारतिया एक ओरी कहतिया कि हे मन राजभोग ह कि कलाकंद ह कि रसमलाई ह पहले ऐसन बाटे कि पहले मिठाई खा ले तब जाके वो सारा बाहर गते गते जाई आराम से जाला तब भैया हो गते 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 गईल आ जाके ढेबरिया के बुता देलक आ जब ढेबरी बुता देतिया अन्हार हो जाता बात एक मुट्ठी निकाल के जब घर ही में मुंहे में डालतिया तमार लगल घर ही में लब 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 अरे तब तक जौन बाटे की छोटकी मम्मिया भाग जातिया कहतिया कि है कि रोज बिलैया दूध गिरा देतिया रोज कहले कि रोज बिलैया दूध गिरा देले दिया आज यही से जरते दूध पियले दिया हमारे घर ही में लब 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 सहीले बा तो कहो जला खिसा में कि चोरी हत्या पाप तक खुले आपसे आप खुले कलकत्ता के काली माई के नियर जीव एक बिता निकल ले वाली भैनवा के हथवा में 80 बन के लोबंगड़ गोधर थे भैनवा के हथवा में 80 बन के लोबंगड़ रहे एक बार भैनवा जैसे कि पहले के जमाना में जब बेटी बहन के घर बियाह शादी होला चाहे हमारे बौरिया में पहले बियाह शादी होता रहा हमारे गाँव के घर के बेटी बहन चौकी बेलना लेके चली आवत रहा अब बियाह होत बाटे तो देखत रू 12,000 ले थवसन के पूरी उड़ी बेल उल के बना उना के चल दे थवसन अगर जो ढेर ना है हमार चाची बारी है अशोक वो चाची अगर जो ये अपने अगर जो पतोहिया से कह दा भैया ये तने हो ऊपर लगावत ये अशोक वो चाची होने कह दे अशोक वो चाची अपने पतोहिया से कह दो भैया कि ये दुल्ही तो कहीं है कि काये आमा है आता का आता देखा ना दूगो हिट आइल बने तनी रोटी पका दो ना अशोक भैया अशोक चाचा के पता ये जान गेला का कहीं है आता हाँ आता एगो हम ही ना बानी रोटी पकावे खातिर लगे तो का जनी अगर जो अपने अम्मा जी के रोटिया डरने पकावा भैया तब भैया हो ना कौन अब चिल्ला चालू तब भैया से उड़ान हमार चालू है भैया
का करती है ताकत या कि केने करिया झिल्ली बा ताकत भी या कि केने करिया झिल्ली बा ऊ का होई ताकत या कि केने करिया झिल्ली बा त भैया ऊ का होई करिया झिल्ली जान गेला बसिरवा के नारी के माई का ऊ करिया झिल्ली जान गेला का होई ताकत या ऊ करिया का झिल्ली ऊ आतवा निकाल के ले जाके मुखिया में खोस देता पड़ेला आ ये शाम के टाइम होत बा कहती है अपने अम्मा जी से के अम्मा जी बाहरा ना जाए आ त का है त अम्मा जी के ठेर लेते भी आगावा आज अपने हो जाती है पछमा आ मुखिया में से आटवा लेके कखिया में दबा लेती है आ झलकौआ साड़ी पहनते वाली सन झलक कौन साड़ी पहनते सब कौन सन गिला कौन पता है झलक दिखला जा झलक दिखला जा एक बार आ जा आ जा आ जा आ जा एक बार आ जा आ जा आ जा झलक दिखला झलक दिखला जा एक बार आ जा आ जा आ जा मालूम है के आजा आजा बलावत है को तारी एक बार आजा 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 ये ताकत है कि कहीं खा ले ऊंचे पड़ जा कि ओनिया आटावा फेंका गई आ रोटी हमार बक गई आ नइके फेंका तो घर घर फ्रिज बाटे वही में आटावा ले जा कर रख दे तरी से आ जाओ सवेर होत बा तू अटवा लेके या सिर पिसना लेके मिला दे तरी से आ घर ही में लगत है घमा घम मार के अम्मा जी के आगे रोटी जब अशोक वो चाची रोटी खा तरी तो कह तरी कि ए दुल्हन आ त का ये अम्मा आ त काहे रोटी ऐसा लाग आ त नहीं खुद जानत हौ चनरा पर वाला चाहे बौरिया वाला चकिया लाटवा जरा दे अपन दोस्त ना दे तरी सन दूसरे के बदनाम करते सन सत कोठरी के भीतर ले गईला न लगला बयान न देला बाजार के वारन होइया लगा दो होइया न देला बाजार के वारन सातो मामा के आगे कस का पितरिया बहन का सोना मन थाला बुढ़ा बाबा जैसे सनिया के खाला मामा देला जेवनारन हमरो जेवनमा कस देख आज सहार दी के गुंडा तोहर जेवनमा कस देखी आज सब खुला के पास हमरो जेवनमा पमछिया हबई धकिया लगत मरी गाल ये कर कवन विचार आया भैया छोजनी कहीं में खाई आराम कहन कवन होई आइल बासामी हरी ना भैंसवा ए खुदरे बगल होला थार ए हम ही तो है मामी सावन भैंसवा हैसा तो चरवा है ना आ जब बिगड़ी सावन भैंसवा का करी चरवा खरिया बरकी मम्मिया के मरल मम्मिया के फटल कप बढ़ जा के भगवान मार के बढ़ जा केहू रे भागे उ सवले भूसा हो जा ना गोजर है हो केहू भागे चूल्हिया मुहान आधा बुढ़ा ले आवे ले छोटकी अमान आ सहे माय जोड़ा तोरा मामा का देव पानी पिया दो मारा बा एड़ा होगी वो रख दिया ना आराम जरा में कही एड़ा बस मरला एड़ा साले खुला दिया आता पे धला समय दाना रे भाई नाना के जन्म ल होई बा या मामा चढ़ाया ई बा मैदान हरि के जन्म ल होई बा ये मामा या देखी हमें हरिया के आ भतियन के ई रखा गइल मामा सातो मामा सत खंड चलवले भैन के गुजलेला
होता यारा नी तो हारे ये मामा जिनके मारे ला ये खतरी भाई ना माता हरे हर गिरी छावो मामा का या छोटा का कतल वाला हुरा चले ला पराई उनहु के ले ला पोछी आई रे भाई ना दौड़ा ले आवे ले छोटकी या मामी का सोना से नूर ले ले हाथ यारे गइला जन्म बचावनी ये भाई या जैसे नूरा के रखा दे बल मामी के बचनिया मान ला भाई मामी का बचनिया भाई ना लहुरा के छोड़े जीवदान लहुरा के छोड़े जीवदान ठोकला घोड़ा घर जाला भाई नवा माता पीछे ढेर दिन नवा पकैला ननी और एक का कइला देवन आ दूधवा दही के माता ओझा न भोज ननिया वरे के कहनी उधारे ये माता आ बाप बदलवा सधली ये माता आ लहुरा के छोड़ जीवदान ताह के गुगलिया ताह चल गइल रहे राम के नाम अरे रहे राम के यही से कह जाला कि वो एगो मरलस सुनल तो शांत रहबू तो सुनाए पूरा बढ़िया से ना ना भेले पूरा